अरे तो हृदय विशाल जी अरे बधाई आज बिहाले अजय है ना परदुमन रोशन एक भी डाली हाले ए गाना के अंतिम पद देखिए कितना सुंदर है का भाई। अरे के हृदय विशाल जी रोशन जी का हमारा रोशन जी बुझी भैया अब तमाला बाना कि हम सम्मानित करिए खातिर हमारे रोशन जी एक मिनट के लिए मंच पे आइए। दुल्हे राजा मंच में नहीं खी तब बाहर रहुए सब हारे के बाद। हां हां दुल्हा का भाई हो तो कवि के का नाम बा मंच पाई। आइए तो श्रीमान एक गीतिया के जी लिखले बने। एक मिनट भाई दुल्हा के छोट भाई भी दुल्हा से कोनो कम ना हो ना सही बात। भले आज इनकर यूनिफॉर्म कुछ खास नहीं थे शेरवानी निखन पहले ऐसे चिन्हात दिखन ए टी-शर्ट पर घूमत रहनो से कोनो मतलब नहीं थे। अगर सोना माटी में भी गरल रहेला तो सोना सोने हो तई दुल्हा से तनिको कम नहीं खनाज करवा भार संभरले बनी हम ही देखत नहीं। इतना कलाकार लोग औलख लेकिन एगो फाटल 10 टकियो रुपया जेब से निकलत नहीं ना ई तो बात सही है। यहाँ हम दुखी बानी हम अपना खातिर नहीं की कह बहुत कलाकार लोग बड़े आ एजा सब लोग पैसा देवे खातिर थोड़े आइल बा सब लोग नेवता पाइल सब कोई नेवते पाइल एजा कलाकार का मान सम्मान कइल और फर्ज बनत त देखे तनी फाटलो 10 टका दो चार गो व्यवस्था करके कलाकार पर लुटावल हमनी पर खास करके छोड़ दी हई जे एकदम पसीना बहाव हई जे बजावे वाला बा लोग गायक तो बदलत रहता लोग लेकिन ई लोग कहीं बा ए लोग गूगल पे कइल बे ए रोशन जी भाई रउआ चल गई का अभी मेन बतिया तो सुनबे ना कोई मेन बतिया तो रउआ सुनबे ना कोई लाज बचाओ तनी का रउआ फॉर्मेलिटी मत नहीं भाई। अरे भाऊजी के वीडियो कॉलिंग आवत है नहीं से पर हृदय विशाल जी बधाई बड़ी दिहले हृदय विशाल जी भी बधाई बड़ी दिहले जे गाना लिखले बा आ जय है ना परदुमन रोशन ने कपिला लिहले ताई 10 टकिया 20 टकिया ना जल्दी 5 गो दे दे कोनो सौआ रउआ गिन के जल्दी 5 गो दे दे कोनो सौआ रउआ गिन के सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन दुल्हा दुल्हन रहे जोड़ी दुल्हा दुल्हन रहे जोड़ी दुल्हा दुल्हन ए सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन के मंच पर अभी उपस्थित हमारे ओमकार भैया भाई अभिषेक जी और दिल से सम्मान बा आप सब महानुभाव के जे कि मंच तक आके हम सब कलाकारों के इज्जत बचौनी शशांक भाई पाकिट गुदगुदा तक तोहर परदुमन रोशन के पगड़ी करवा सब लाज बचौनी इज्जत रख लेले बने भैया एक खातिर तहे दिल से धन्यवाद नारायण जी से हम यह कामना करब तनी समेन बड़ी मुनीटर अभिषेक भाई से माई सरस्वती से प्रार्थना करब कि अभिषेक भाई पर अपन दया दृष्टि बनाए और कलाकारी के क्षेत्र में एकदम ऊंचा शिखर पर जाके अपन झंडा हम तो तने को हम नारायण जी से कामना करब कि रउआ सब जौना खजाना से रुपया देनी हो खजाने में कोई रुपया के कमी मत करो भगवान के कृपा ऐसन हो कि वही खजाने में गुलड़ के फूल पड़ जाए कतनो रुपया लुटाई कमी मत होखे भोलेनाथ से यह कामना करब। एगो आदेशानुसार एक गाना के डिमांड रहल है